अच्छा आज हम एक बार बात करे वाला बानी ब्रांडेड लड़का के बारे में। काले को गाना आइल बटे अन्नपूर्णा फिल्म से खेसारी भैया के, जौना गाना के नाम बटे यूपी बिहार वाला लड़का ब्रांड हो रहा, लेकिन एकरो के कहल जाता है कि गाना चोरी के बाटे। आखिर का सच्चाई बा पूरा, चलो ये वीडियो में देखल जाओ और जानल जाओ और समझल जाओ। चल भाई गाना लगा। अरे सर ई का लगा देले रे? अरे खेसारी भैया का गाना लगाओ, ब्रांडेड लड़का। एक बार ओहू गाना पर नजर डाल लिया। कौना जिला घर होला गेल रंगदा सहीना लइकिन के डिमांड होला जिला हरा के लइका ब्रांड होला। अच्छा तो भाई लोग ई गाना के लाइन बटे जिला आरा के लइका ब्रांड होला। हाँ चोरी तो भइल बा भाई लोग, गाना पूरा दोनों अलग अलग बा, खाली ट्रैक मैच करताटे। तो का हो गई, का विवाद कैला से फायदा? आखिर इहो गाना तो यूपीए बिहार पे बा ना। समझ रहे हो आप? लेकिन कुछ भी बा, लेकिन हम अखिलेश भैया से कुछ कहल चाहता नहीं। ई अखिलेश भैया तहार मर्द सब गाना लिखल का चोरिये वाला गाना काहे आवेला? चीटिंग करता है तू। अरे मर्द एक बार यूट्यूब पर सर्च मार लो, ओकरा बाद लिखो ना। हम जानते हैं तू बहुत अच्छा राइटर हुआ, लेकिन एक बार सर्च मार के लिखो। छोटा छोटा सिंगर के तू काहे मर्द ऐसे करेला? एक बार सर्च मार लो, ओकरा बाद लिखो ना। ऐसे नाम खराब क्या कर होला? ऐसे नाम खराब हुई तरह ट्रेंडिंग स्टार खेसारी भैया के। एगो और जरूरी बात, ई जौन ब्रांडेड लड़का गाना बाटे एमे बहुत लोग के लागत होई कि जे ई जौन लेडीज सिंगर बाड़ी ई शिल्पी राज हई, लेकिन ना ना ना, ई जौन लेडीज सिंगर बाड़ी ई शिल्पी राज ना हई। ई है शिवानी सिंह, जौन शिल्पी राज के आवाज से करता। कहीं आवे वाला समय में शिल्पी राज के ई पीछे मत छोड़ देस। हम ऐसा नहीं कहत कि शिल्पी राज अच्छा ना गावेली, शिल्पी राज बहुत अच्छा गावेली, तहनी के सब जना के मालूम बाटे, और सब केहू शिल्पी राज के आवाज के दीवाना बाटे। यहाँ तक बूढ़ऊ लोग भी शिल्पी राज के आवाज के दीवाना। ये बड़ी अच्छी बात कही आप। अच्छा तो बात ई बाटे जे ई दोनों गाना में अश्लील नहीं खे। हाँ हो सकेला थोड़ा बहुत, लेकिन भोजपुरी के जौन सिंगर बालो एकरा के कहेला लो चटक मटक, खैर कोई नहीं। तो भाई लोग कुल मिला के इहे मैटर रहा। उम्मीद करता नहीं इतनी के पूरा समझ में आ गई हुई। वीडियो अच्छा लगल होके तो लाइक करिए लगन, चैनल के सब्सक्राइब करिए लगन। मिल जाए अगला वीडियो में, तब तक के लिए बाय।